नावखने तार माने ढौ उठाइছে हेतु देखुवाइছে इनुका ढौ दिसे तार माने सागर पारत जेनेका ढौ आए एनेका ढौ आहिছে बहुत ভাল লাগিছে और मिस्टारे কৈছে कि एबार मैं बहुत दूरत जाम एनेका কৈছে दूरत গৈছে मिस्टार বিচাৰি পোৱা নাই মই বিচাৰি আছো কিন্তু বিচাৰি পোৱা নাই কোনফালে আছে ক'ত সোমাইছে বিচাৰিয়ে নাপাওঁ बहा उठा पिछुआई जोआ इमान मजा इमान एन्जॉय करिছে ताई बहुत मजा लागिছে बहुत खेलिছে ताक इमान माति आছো মই बापेके मातिছে কিন্তু ताई नाहे अमा बंद करि दिছে আৰু ढौ नाहे बंद হৈছে আরে 1 ঘন্টা পিছত আহিব আরে 1 ঘন্টা পিছত বুজিলা ওই আরে 1 ঘন্টা পিছত আহিব ইটা ढौ नाहे আৰু পানী उठा बोला और एक जनक खाली पानी लो जैसे मतलब